Teacher, teacher, teacher. Thank you, Cindy teacher. Welcome to my YouTube channel. आज का हमारा सबक नवा है और इसमें हम पढ़ेंगे घोड़ा ये घोड़ा है, कुर्ता ये कुर्ता है और कील ये कील है। इसको हम रवानगी से भी पढ़ेंगे और प्रोनाउंस करके भी पढ़ेंगे। सीन ज़बर स, बे ज़बर ब, का पेशो को सबक, नून अलिफ ना, अलिफ नंढे बानू नाऊ नाऊ सबक नाऊ, घेवा घोड़े वाड़ो घोड़ो, हये ज़रा हये अलिफ नंढे पेशो ही, घेवा घोड़े वाड़ो घोड़ो, अलिफ मंदवा हये हे आहे, घोड़ो हियो घोड़ो आहे, चेवा चो लाम वालो चोलो, हये ज़रा हये अलिफ नंढे पेशो हियो, चेवा चो लाम वालो चोलो, अलिफ मंदवा हये हे आहे, चोलो हियो चोलो आहे, काफो आ को, काफो आ को कोको, हये ज़रा हये अलिफ नंढे पेशो हियो, काफो आ को, काफो आ को कोको, अलिफ मंदवा हये हे आहे, कोको ही कोको आहे, चोटी चेवा चोट ये ज़रा टी चोटी, घेवा घये घेटे वाटो घेटो, घेल घाटे वाटो घाटो, पेल पाड़े वाड़ो पाड़ो, घये घेटे वाटो घेटो, डाल ज़रे डिसिन पेशो सो डिस, घेटो डिस, घेवा घोड़े वाड़ो घोड़ो, ड्रालवा रोड़ येड़े रोड़े, थेवा थो घोड़ो ड्रोड़े थो।